कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 134113 फरक्का एक्सप्रेस मालदा टाउन से चलकर सुल्तानपुर, लखनऊ, कानपुर सेंट्रल, दिल्ली जंक्शन के रास्ते भटिंडा को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 9 पर आ रही है। रेलवे सिग्नाल आपे आपे रेड रु ग्रीन केमिति हो जाए? आपण केबे रेल लाइन पाखरे गोटे कथा लक्ष्य करिसंती कि गोटे ट्रेन आपणक सामनारू चलीगला आउ ता पछरे थिबा रेल सिग्नाल हठात रेड होगला। किछि समय परे ट्रेन आहुरी आगको चलीगला आउ सेही सिग्नाल पुणी येलो किंबा ग्रीन होगला। किंतु एटी सबटु बड़ प्रश्न हेउछि सिग्नाल को केमिति जणा पड़े जे ट्रेन आगको चली जाइछि? सिग्नाल कलर केमिति चेंज हुए ओ किए करे? कौनसी रेलवे एम्प्लॉय कौन प्रत्येक थर बटन दबाई सिग्नाल चेंज करती ना रेल लाइन निजे जानिपारे जे ट्रेन केउठी अछि? हेले केमिति? आसंतु आज जानिबा भारतीय रेलवे रो ए इंटरेस्टिंग ऑटोमेटिक सिग्नलिंग सिस्टम विषय रे। प्रथमे जानिबा सिग्नल रो मुख्य काम कोन। रेल सिग्नल केवल ट्रेन को अटकाइबा किंबा चलाइबा पई न थाए। यार मुख्य काम हेउछि आगर रेल लाइन सुरक्षित अछि कि नाही ता लोको पायलट को जणाइबा। यदि आगर ट्रैक रे गोटे ट्रेन अच्छी तेज पछुर आसुथिबा ट्रेन को सतर्क करने आवश्यक, कारण गोटे भूल हेले दुईटी ट्रेन न धक्का हो पारे। से लंबा रेल लाइन को छोट छोट अंश रे बांटी दिया जाए आउ एही अंश गुडी को कहा जाए ब्लॉक सेक्शन। ऑटोमेटिक ब्लॉक सिग्नलिंग रे दुईटी ब्लॉक स्टेशन मध्य थिबा लाइन को अनेक ऑटोमेटिक सिग्नलिंग सेक्शन रे बंटा जाय थाए एवं सेगुडी को ट्रेन डिटेक्शन सिस्टम द्वारा मॉनिटर करा जाए। एबे ट्रेन केउठी अछि सिस्टम केमिति जाने? एबे आसबे सबटु इंटरेस्टिंग प्रश्न को। रेलवे सिस्टम मुख्यतः दुई प्रकार टेक्नोलोजी व्यवहार करे। प्रथमटी होछि ट्रैक सर्किट, द्वितीयटी होछि एक्सेल काउंटर। ए दुईटी सिस्टम रो मुख्य काम होछि ट्रैक रो एक निर्दिष्ट सेक्शन खाली अछि ना सेठारे ट्रेन अछि ता चिन्हट करिबा। इंडियन रेलवे रो ऑटोमेटिक ब्लॉक सिग्नलिंग पई ट्रैक सर्किट किंबा एक्सेल काउंटर्स द्वारा ट्रेन डिटेक्शन करा जाए। तेज ट्रैक सर्किट केमिति काम करे? चिंता करंतु रेल लाइन रो गोटे छोट अंश को एक इलेक्ट्रिकल सिस्टम भली व्यवहार करा जाउछि। तेज सही सेक्शन ने एक इलेक्ट्रिकल सर्किट रही थाए। जेतेबेले सही ट्रैक सेक्शन ने कोनोसी ट्रेन न थाए सिस्टम सही अंश को क्लियर बोली धरि पारे। किंतु जेतेबेले ट्रेन रो जक दुईटी रेल लाइन ऊपर आसे ट्रेन रो व्हील सेट इलेक्ट्रिकल सर्किट रो अवस्था को परिवर्तन करे। तापर सिस्टम बुझी जाए एही सेक्शन आउ खाली नहीं, एठारे ट्रेन अछि। तुरंत सही सूचना सिग्नलिंग सिस्टम को जाए आउ सिग्नल सुरक्षा अनुसार ताहार एस्पेक्ट परिवर्तन करिथाए। एबे जानंतु एक्सेल काउंटर विषय रे। आपण रेल लाइन पाखरे प्रत्येक छोट उपकरण किंबा बॉक्स देखिथिबे, एहाकू एक्सेल काउंटर कुहा जाए। एहार काम हेउछि धरंतु गोटे ट्रेन 24टी एक्सेल अच्छी। ट्रेन जेतेबेले गोटे ट्रैक सेक्शन में प्रवेश करे सिस्टम एक्सेल गुड़ी को काउंट करे। 24टी एक्सेल भितर को प्रवेश कला तेरे सिस्टम अपेक्षा करिबो जे सही ट्रैक सेक्शन अन्य पार्श्वरू आउ केतोटी एक्सेल बाहरिला। जदि पुणी 24टी एक्सेल बाहरी गला तेरे सिस्टम बुझी जाए ट्रेन संपूर्ण अंश एही सेक्शन छाड़ी चली जाइछि, अर्थात एबे ट्रैक क्लियर रहिछि। किंतु धरंतु भितर को 24टी एक्सेल गला आउ बाहर को केवल 22टी आसिला, तेरे सिस्टम एहाको क्लियर बोली मानिबो नाही, कारण समस्त एक्सेल रो काउंटर मेल हेबा आवश्यक। एक्सेल काउंटर एही मूल प्रिंसिपल भितर को प्रवेश करिथिबा एवं बाहरी थिबा एक्सेल रो काउंट मिलिले सेक्शन क्लियर बोली धरा जाए। एबे आसंतु रेड रु ग्रीन हेबार संपूर्ण कहानी बुझिबा। धरंतु गोटे रेल लाइन रे लगातार 3टी सिग्नल अछि आउ सेही लाइन रे गोटे ट्रेन आसुछि। प्रथमे ट्रेन सिग्नल नंबर 1 पार कला। ट्रेन सिग्नल नंबर 1 पार करबा सहित सेही सिग्नल रो पछर सुरक्षा लॉजिक अनुसार सिग्नल रेड किंबा स्टॉप एस्पेक्ट को फेरी पारे। काहेकि कारण ट्रेन एबे आगर ट्रैक सेक्शन में प्रवेश करिछि, सेही सेक्शन एबे ऑक्युपाइड। तेणु पछरु आ गोटे ट्रेन आसिले ताकू सीधा सड़क आगो को जीवा देबा जाई परिबो नाही। सेथिपई पछर सिग्नल रो एस्पेक्ट सेफ्टी अनुसार परिवर्तन हुए। ट्रेन आगो को बढ़िबा सहित पछर ट्रैक सेक्शन गुडी को गोटिए पर गोटिए क्लियर होता है। किंतु एठारे गोटे बहुत इंपोर्टेंट कथा अछि। सिग्नल साधारणतः केवल ट्रेन सही गोटे सेक्शन छाड़ीदेला कि नहीं ताहा देखि ग्रीन हुए नहीं। आगर ट्रैक रो परिस्थिति एवं आवश्यक सेफ्टी डिस्टेंस को मध्य ध्यान दिया जाए। इंडियन रेलवे रो टेक्निकल गाइडेंस अनुसार ऑटोमेटिक स्टॉप सिग्नल क्लियर एस्पेक्ट देखाइबा पूर्वरु आगर लाइन निर्दिष्ट सुरक्षित दूरता पर्यंत क्लियर थिबा आवश्यक होइथाय। ताले रेड पर सीधा ग्रीन काहेकि हुए नहीं? यह सबुबले सीधा रेड रु ग्रीन हुए नहीं,
केतेक स्थान रे आगर ट्रेन केते दूर रे अछि ताहा अनुसार रेड परे येलो आउ तापरे ग्रीन होई थाए। येलो रो अर्थ हेउची सतर्क रुहंतु आगर सिग्नल रे अन्य एस्पेक्ट थाई पारे आ ग्रीन अर्थ हेउची नियम एवं निर्दिष्ट स्पीड कंडीशंस अनुसार आगो को जीवा पाई कारण रास्ता क्लियर अछि। एवं पछरु देखिले आमको लागे ट्रेन चलीगला आ सिग्नल आपे आपे ग्रीन होईगला किंतु वास्तव रे सही गोटे सिग्नल पछरे अनेक सेफ्टी चेक्स काम करुथाए। यह कोन स्टेशन मास्टर हाथ रे करंदी ना सब सिग्नल नुहे। रेलवे रे विभिन्न प्रकार सिग्नलिंग सिस्टम रही। किछि सिग्नल स्टेशन कंट्रोल किंबा इंटरलॉकिंग सिस्टम माध्यम रे ऑपरेट होई थाए आउ ऑटोमेटिक सिग्नल रे ट्रेन उपस्थिति एवं ट्रैक क्लियर थिबार इन्फॉर्मेशन अनुसार सिग्नल निजे एस्पेक्ट परिवर्तन करे। इंडियन रेलवेज ऑटोमेटिक ब्लॉक सिग्नलिंग रे ट्रेन रो मूवमेंट और ट्रैक ऑक्युपेंसी डिटेक्ट करबा पाई ट्रैक सर्किट किंबा एक्सेल काउंटर व्यवहार करे। तेबे इंटरलॉकिंग कौन करे एबे आसीबा आ गोटे इंपोर्टेंट टेक्नोलॉजी पाखको जहा हेउची इंटरलॉकिंग। धरंतु गोटे स्टेशन रे अनेक ट्रैक अछि। गोटे ट्रेन को प्लेटफॉर्म नंबर 1 को नेबा को हेबो आउ अन्य एक ट्रेन सही समय रे अन्य एक रूट रे जीवो। एठारे पॉइंट्स रूट्स एवं सिग्नल्स सब किछि ठीक भाबरे कोऑर्डिनेट हेबा दरकार। इंटरलॉकिंग सिस्टम निश्चित करे जे भूल रूट सेट होई न जाऊ दुईटी कॉन्फ्लिक्टिंग रूट एका संगरे अलाउ न हेउ एवं सुरक्षा कंडीशंस पूर्ण न हेले सिग्नल भूल भावरे क्लियर न हेउ। इंडियन रेलवे सिग्नलिंग रो मॉडर्नाइजेशन रो इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग रो व्यवहार मध्य बड़ परिमाण रे करा जाउछि। जदि एक्सेल काउंटर किंबा ट्रैक सर्किट खराब हो जाए ताहले कोन हेबो। एठारे रेलवे रो सेफ्टी फिलोसफी बहुत इंटरेस्टिंग। रेलवे सिग्नलिंग सिस्टम साधारणतः सुरक्षा को सबुठु अधिक प्रायोरिटी दे डिजाइन करा जायछि अर्थात सिस्टम कोनोसी एबनॉर्मल कंडीशन डिटेक्ट कले सहजरे एहा धरि नेबो नाही जे ट्रैक संपूर्ण क्लियर। एपरि सिचुएशन रे रेलवे रूल्स अनुसार विभिन्न सेफ्टी प्रोसीजियर्स एवं वेरिफिकेशन करा जाए। एही कारणरो सिग्नल सिस्टम केवल सबुज आलोक जळेबार मेसिन नुहे एहा एक बड़ सेफ्टी नेटवर्क अंश। तेबे सिग्नल रे ए मार्कर काहेकि थाए आपण केतेक रेलवे सिग्नल रे गोटे मार्कर देखिथिबे। ऑटोमेटिक स्टॉप सिग्नल को चिन्हट करिबा पई ए मार्कर व्यवहार करा जाए। यह रेलवे स्टाफ एवं लोको पायलट को सिग्नल रो प्रकार बुझिबारे सहायता करे। तेणु रेल लाइन रे देखा जाउथिबा प्रत्येक सिग्नल समान प्रकार रो नुहे किछि ऑटोमेटिक किछि कंट्रोल आउ किछि सेमी ऑटोमेटिक होई पारे। द नेक्स्ट टाइम आपण रेल लाइन पाखरे गोटे सिग्नल को देखिले बुझिबे जे सेटा केवल गोटे लाइट नुहे से गोटे सिग्नल पछरे काम करूछि ट्रैक सर्किट एक्सेल काउंटर ऑटोमेटिक ब्लॉक सिस्टम इंटरलॉकिंग आ एक संपूर्ण सेफ्टी नेटवर्क। ट्रेन केउठी अछि केउ ट्रैक ऑक्युपाइड होईछि केउ सेक्शन क्लियर अछि ए सब इन्फॉर्मेशन आधार रे रेलवे लक्ष लक्ष यात्री को सुरक्षित भावे गंतव्य स्थल रे पहुंचाइबार चेष्टा करूछि आउ एहा ही रेलवे सिग्नलिंग सिस्टम रो सबठु बड़ चमत्कार। गोटे ट्रेन को देखिबा पाई कोनोसी मनीष प्रत्येक किलोमीटर रे ठिया होई न थांती किंतु रेल लाइन रे लागिथिबा एही अदृश्य टेक्नोलॉजी निरंतर ट्रेन जीवा आसीबा परे नजर रखि थाए। तो आज एही भिडियोटी भल लागिथिले भिडियो को लाइक करंतु शेयर मते करंतु एवं कमेंट रे निज मतामत निहाती जणांतु। मो भारतीय रेलवे सह जड़ित एभली अनेक इन्फॉर्मेटिव वीडियो जदि आपण देखिबा को चाहुछंती ताहले एबे ही मो चैनल को सब्सक्राइब करि दियंतु।